जम्मो संगवारी मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हैप्पी पोरा। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है पोरा तिहार। पोरा तिहार के अउ जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई हो, बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। त अभी मैं हूँ माँ के घर में, पोरा तिहार यही मनाने वाला हूँ। अउ ये शादी के बाद मोर पहली पोरा होही, यानी कि शायद 10 साल बाद पहली जो है पोरा होही जो माँ के घर में मनात हूँ, यानी कि पहली तो मनात रहे शादी के बाद के ये व्लॉग। त मैं कहूँ कि चलो भाई, ये जो पल है ना, वो यादगार बनाया जाए। त मैं हा माँ के घर कल आ गई हूँ, यानी कि कल रहिसे शुक्रवार है ना, त कल आ गई हूँ। आज पोरा संगवारी हो, त बस पोरा के तैयारी चलत हे, कैसे चलत हे आप मन ला मैं दिखाहूँ। काबर कि पोरा के 3 दिन बाद तीजा होथे है ना, त आज ज्यादा कुछ तो नहीं बनत हे, बस पूजा के लिए चीला अउ भजिया बनत हवे, त ओला मैं आप मन ला दिखा देत हूँ। अउ चलो फिर बने रहो आप मन व्लॉग में। अउ जैसे कि आप मन ला पता है, मोर पापा जी के जॉब बाहर हे, त मोर पापा जी बाहर रहिथे अउ मम्मी मन सब बाहर रहिथे, ये घर रहिथे लॉक। त ए घर में अभी आइसे 2 दिन पहली, ये देख सकत हो आप मन हा, पूरा बाड़ी के हालत, घर के हालत सब पूरा मैसी मैसी है, मतलब सब अस्त व्यस्त हवे। बहुत कुछ ला जो है ठीक करे के कोशिश करे मोर बहिनी मन हा, लगे हुए जब से आए तब से साफ करे के कोशिश करे, जैसे बाथरूम हो गए अउ थोड़ा बहुत ये बाड़ी एरिया हो गए। त ये जो आप मन ला शायद दिखत हे, देखो बहुत सारा घास ला लुआ दे हे, लुआ के गंजवा दे हे। त ऐसे कुछ कुछ चलत हवे। अउ अभी बहुत झन अउ मेहमान आने वाला है, यानी कि का होने वाला है वो बाद वाले व्लॉग में आप मन ला मिलही है ना। त अभी आप मन यही तक ही जान ले रहो, काबर कि नहीं हो पाही त फिर आप मन बोलो कि दीदी ते तैसे बोले रहे वैसे नहीं हो पाइस है ना। त मैं कहता हूँ कि होन दो, फिर आप मन ला बताऊँ। देख सकते हो अच्छा खासा फूल उल मन बहुत अच्छा खासा फैले संगवारी हो। अउ ये कटहल हरे, मोर पापा लगा है कटहल, ये देखो आप मन, ये कटहल के पेड़ हरे। अउ बहुत सुंदर ये कटहल के जो है बड़े से पेड़, एला बहुत साल हो गए, तकरीबन एला 15 साल, नहीं 15 साल नहीं हो, मोर शादी के समय ही लगी शायद, तो ऐसे कुछ याद ही, छोटे से रहिस ओ समय। त ये बहुत अच्छा खासा हो गए, शायद फूल भी लगे रहिस कहात रहिस माँ ह। त चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ कैसे पूजा होथे, सिंपल तरीका से होथे। अब आप मन ला तो पता है मोर ससुराल में भी सिंपल तरीका से होथे, यहाँ भी मोर मम्मी घर भी एकदम सिंपल तरीका से ही होथे। तब मैं कहूँ कि व्लॉग शूट करे जाए, अउ अभी थोड़ा सा टाइम हो गए हवे, अउ यहाँ ना कुछ खास होथे, वो शाम को मैं आप मन ला दिखाऊँ का खास होथे तेला, है ना। तो चलो मैं आप मन ला पूजा पाठ दिखा देता हूँ। अउ आज ये सिंपल सा साड़ी जो है पहने हूँ, ये देखो आप मन, हाँ, ये ब्लाउज ला सिंपल से ही सिले हूँ, डेली यूज की साड़ी हरे, अउ ऑनलाइन ही शॉपिंग करे रहूँ मैं, हाँ। तो चलो फिर। त चलो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला दिखात हूँ मोर ससुरार के पोरा। त ये थोड़ा सा वीडियो जब दादी आए रहिस ना बेचे बर पोरा जाता छुकी, त ओ दिन में थोड़ा सा कैप्चर कर ले रहूँ। त मैं कहूँ ये वाले वीडियो ला भी मैं हा जो है ऐड कर देता हूँ इही मा कहिके। त एकरा देख सकथो हमर घर जो है दादी बेचे बर आए रहिस हवे बइला, पोरा अउ सिगड़ी, कड़ाही, चुकी, ये सब चीज। त एकर हमन सुंदर सुंदर से जो है घर बर भी खरीदे रहे हवन। त बाबू घर में रही त ये सब ला बाबू ही खेलही अउ सोनम खेलही, काबर कि काव्य तो मोर सन मतलब आ गए हे यहाँ। त ये घर के जो है थोड़ा से वीडियो जो है मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ, ओकर बाद फिर आगे मम्मी घर के वीडियो ही आप मन ला मिलही। त देख सकथो कतेक सुंदर सुंदर रंगा हे, कतेक सुंदर जो है देखे म लगत हे, है ना। अउ लइका मन ला तो बहुत ज्यादा आकर्षित करथे ऐसे सब चीज ह। त एकरा देख सकथो दू ठन बइला अउ एक ठन पोरा अउ ऐसे सब चीज हमन ह खरीदे हन, कड़ाही, चुकी उकी। अब एती मैं आप मन ला दिखात हूँ का का रखा हे तेला। ये देखो, ये सब चीज भी ये साइड म रखाए हवय। त जो पोरा के पहिली होथे ना, बाजार एकदम सजे हुए होथे, ये सब चीज से हमर छत्तीसगढ़ के प्रमुख त्योहार हरे संगवारी हो। अउ एकरा बाजार म भी आप मन ह देख सकथव, कतेक बढ़िया जो हे बइला, पोरा, ये सब चीज सजे हुए हे, है ना। त चलो फिर चलथन मम्मी के घर, अउ आप मन ला मैं ह दिखात हूँ वहाँ के पूजा अर्चना, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह, कतेक सुंदर जो हे पूजा के तैयारी चलत हवे। त ये पूजा होथे संगवारी हो बइला के अउ पोरा जाता के। त एकरा देख सकथव, एमे जो हे भजिया अउ चीला के महत्व होथे। त एकरा चीला बन गे गुड़हा वाले, अउ संगे म गुलगुला भजिया बने हे। त एकरा दिया बाती ये सब चीज चलत हे। त मम्मी आगे पूजा करही, आगे मैं म्यूजिक लगाथव, काबर के आवाज बहुत ज्यादा आथे ना, त एडिटिंग करे में थोड़ा सा दिक्कत होथे। त आगे मैं म्यूजिक लगाथव, आप मन एंजॉय करव। त एकरे संगवारी हो माँ के पूजा अर्चना होथे समाप्त नारियल फोड़ के। अउ मैं तो म्यूजिक ही लगा दे रहेंव, आप मन एंजॉय करे होहू, उम्मीद हे, है ना। त एकरे नारियल जो है फूट गे अउ बढ़िया से ये दिन ऐसे ही जो है सेलिब्रेट करे जाथे। अउ जैसे कि मैं आप मन ला कहे रहेंव कि शाम को ना यहाँ भाठा में कार्यक्रम होथे, खेल होथे, त हमन तो नहीं जा पाएन। अउ लइका मन भी परेशान करत रहिस हवे, अउ शाम भी हो गे रहिस, तेकर वजह से नहीं जा पाएन। त आगे के वीडियो जो है मैं आप मन ला भाठा के दिखाहूँ कहिके ना, ओला मैं ह नहीं कर पाए हूँ। त एकरा देख सकथव, आज पोरा हरे, त बचपन के याद ताजा करत हूँ मैं ह बैठ के, त मैं खेलत हूँ पोरा, अउ काव्या बिजी हवे अपन मोबाइल म कार्टून म। जम्मो संगवारी मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हैप्पी पोरा। त देखियो संगवारी हो, कैसे जो है पूजा अर्चना होइस हवे, मम्मी ह पूजा उजा करिस हे, त बहुत अच्छा लगिस संगवारी हो। अउ अभी शाम को ना यहाँ होथे, मतलब यहाँ भाठा है, वहाँ जाके सब कोई एंजॉय करथे अउ पोरा ढुलाथे, मतलब चुकी ढुलाथे। त चलो फिर वोकर भी हम शाम को शायद जा सकथन, है ना, त आप मन ला मैं दिखाहूँ। अभी चलो फिर चलथन हमन ह घर अंदर। त ये संझा कन के बेरा हरे, अउ आज आय गाँव के बाजार, त मतलब मम्मी गाँव के बाजार, त हमन जाथन बाजार। त थोड़ा से ही मैं क्लिप जो है कैप्चर करे हवं, ज़्यादा कुछ भी नहीं करे हवं। त चलो, जो भी हो पाही दिखाहूँ आप मन ला, है ना। त ये बाहर कुछ ऐसे देख सकथो आप मन ह, फूल उल लगे हुए हे। त यहाँ वापसी के जो है वीडियो हरे, बाजार से साग भाजी लेके बाद, बाजार के तो मैं नहीं करे हूँ, काबर कि बिक्कट झन ह देखत रहिथे ना, त अजीब से लगथे, एकर वजह से त आगे के वीडियो मैं नहीं कर पाए हूँ। त ये बस लौटती खानी के जो है वीडियो हरे, यानी कि घर वापसी के। ये देखो संगवारी हो, ये हमर गांव के स्कूल हरे। कुछ समय तक यहाँ हमन पढ़ाई करे हन, यहाँ के भी याद हे बहुत सारा चीज। त अच्छा से मैं जाके ना व्लॉग बनाहूँ, ये सोचे हूँ। त अभी आप मन ऐसे ही देख लो। त ये व्लॉग ना ए डहर ही होथे खत्म, अतकी दूरिहा तक के मैं ये व्लॉग ला जो है करे रहे हवं। अउ आगे अच्छा अच्छा व्लॉग आप मन ला मिलही, ये उम्मीद है मोर, अउ कर पाहूँ वीडियो तब, है ना। त चलो फिर। त संगवारी हो, हमन गे रहेन कहाँ? बता रहे, मार्केट बाजार। ये देखो, काव्या लोग गुस्सा हो गए गुपचुप खाए बर अउ चाट खाए बर, पर बिक्कट भीड़ हे, तेकर सेती हमन आथन वापस। ये देखो, हमर झोला धरैया, हमर झोला धरैया रे। घोर बेइज्जती हो गई कहाथे। त चलो फिर घर जाथन बस हमन ह।